सुना, के करा है? साग छोक्या है। ले, मन्ने कसी दे दे, खेत में जाऊं मैं। के करेगा? के करूंगा, के था? तन्ने कोनी बेरा के करूंगा? पाणी का वार है अपणा आज। अच्छा, चलो कोई ना, कसी तो ले जा, पर मैं नू कहूँ थी, जे टाइम तै खेत आला काम बण जे ना, तो आए पाछे माँ ने लियाइयो। किसी बात करण लाग री ममता तू? माँ बाळक थोड़ी है अक जाके ल्याणी पड़ेगी, आप आ जाएगी माँ। ना स्याणा, फेर भी बूढ़ी लुगाई है, इब माँ ने बसां में चढ़दे आणी बहुत दिक्कत होवे है, गोड्यां तै रह ली माँ इब, अर जै थम चल जोगे तो के दिक्कत सै? तो नू बता, आज तो पाणी का वार है अर तड़के मन्ने हांसी जाणा। ठीक सै, तेरे तो नुए काम को काम लिकड़े जा है। चलो ठीक सही में, और रोटी पुचा दिए टाइम पे। पुचा दूंगी। ईब क्यों गला गला हो रही है? गला गला मैं के हो रही हूँ? लतड़ा देखिए, कसी पै टांग लिया। बेशरम हो। कसी तन्ने तो ठा के दी थी। फेर खोआ पे धरी, जित खाट पे तो उतर गया यो। अब मैं नू कहूँ थी, देख लिए माड़ा टेम लाग तो, वो तो सै तो आपकी मन मर्जी का, तू मानना तो कोनी किसी की। तेरे तो बहम हो रहा है, अर माँ इसी पागल थोड़ी है। माँ ने तेरे तै घणी सोच सै उड़े बैठी ने। मन्ने बेरा है, माँ ने सोच सै, अर बडेरे माणस ने घर की सोच होया ही करे। जिदे मैं कहूँ, मन्ने भी सोच सै माँ की। बसां में इतनी भीड़ भाड़ होवे है, अर जब तू गाड़ी लेके चल्या जागा, तो के दिक्कत पड़ जाएगी? चलो, मैं देख लूंगा, एक बार पाणी ला आऊं मैं। पाणी ला आऊं। काम की कहंदे तो है ने, नू हो जे है। बस इब इने खेत का निमटाया होगा, अर आंदे इसने नू कह द्यो, अक जा तासां पे बैठ जे, गट देसी बैठ जेगा। काम की कहंदे इसके गोडे टूट जे हैं। बता, मामा के जाकर कोई तो राजी होया करे, अर यो एक इसा माणस है, काम करण तै पहला ही नाट जे है। तेरा भला सब्जी बन गई। राम ने भी न्यू सोच ली, अक सारा जाडा जणू आज ए घेरेगा। अर ये बाळक मोटरसाइकिल ने ठाया ठाया हांड्या, जांगे नू बेरा था ना, माँ आवेगी। कती नहीं पाया। राम राम बेटी। सुहाग भाग बणे रहा, दूधां नहाओ पूतां फळा। भाई साहब। देखिए, अड्डे पे इतने बाळक मिल्या करदे, अर आज एक नहीं दिख्या। बेरा ना जाडे में जणू सारे रजाइयां में बड़ रहे हैं के। कती बिरान माटी होंदी आई बेटी, दूर की दूर। एक तो तेरे मामा ने झोला इतना भार्या कर दिया, सकरांत का गेलियां बांध दिया मेरा तो। अर माँ, मन्ने कही थी थारे बेटा तै, मत थम जा आइयो, मखा माँ ने ले आइयो, वो भी माने कोनी ना किसे की। अरे तो शुक्र है, अब मन्ने कह दिया भाई, सूट तो थोड़े बांध दियो, मन्ने तो पीसे दे दियो, ना तो मैं तो मर जीवा बोझ। ए बेटा का तो मन्ने बेरा है, पाणी का ओसरा है, वो एकला के के करेगा। माँ, मानू हूँ, पाणी आला काम भी जरूरी था, पर एक बात बताओ, वो नहीं आ सके था तो किसे और ने नहीं भेज दे, थम दुखी होंदे आए। ए बेटी, तू भी बोली बात करा सै, मन्ने फोन कोन्या करया, उसने के बेरा था कि मैं आ जाऊंगी। तो बस माँ, फिर उसकी के बाट देखो हो, जे थमने उसकी बताया ही नहीं तो इब क्यों छो मारी हो? चलो, चा पाणी पी लो, ठंड हो रही, आ जाओ। कई बार सूत सत जाग रहा है, फिर आज मन्ने इब उतरी ना जिब बेरा लाग्या कि महाराज पाणी का ओसरा है। कोई नहीं माँ। राम राम भाई। राम राम, ठीक है भाई? ठीक सूं भाई, तू बता। ठीक ठाक, और घर परिवार ठीक है सारे? घर पर तो ठीक थे भाई। नू बता, इतनी दूबर होगी के थारी बाण, दो दो बाइक खड़ी है घर ने, थम लेण कोनी आ जाओ? तो भाणे एक बात बता, थारे दाणे से बढ़ेगी के, ले दूसरे दिन आ जा तू। चोळा पाड़ दिया भाई। हैं? कोई ना, मैं उल्टी चली जाऊंगी। बात सुन भाई, मेरी माँ बस जीवे सै, मेरी माँ मर जाएगी ना, जब मैं भी कर दूंगी टाल आण की, जब थम ना बुलाइयो। सुन ए छोरी, तेरी दो रोटी खातर म्हारे ताना क्यों मारे तू? म्हारे तो वा सै एक बड्डी स्याणी। भाई, बड्डी स्याणी है, कम तै कम छोरी ने भी याद कर लिया करो। ठीक सै भाणे। के बात, फिर गाल में क्यूकर खड़ा है तू? बस बैठा था अड़ै नू बाइक पे। क्यां तै? और क्या? जाडा हो रहा सै, ठंड लाग गई ना, मुश्किल हो जाएगी। चाल फिर तू घरां चाल, आया मैं। भाभी के कर रही है? भाभी तो घरां ए भीतरी। और क्या? चलो ठीक सै भाई। ठीक है, जा। मैं मेरी माँ ने फेट लूं। ठीक है। मेरी माँ तो घर ने ए है ना? हाँ, घरां ए माँ। ठीक है। आए माँ, और सब तो ठीक सै। तू नू बता, इतनी कांबळ में क्यां तै बैठी है? ए कांबळ में तो मैं ठीक बड़ रही हूँ। तन्ने न्यू कोई बेरा लाग गया कि मैं तेरे मामा के तै आज ए आई हूँ। तू भी आ ली पाछा पाछा ठा के बैग। तू मेरे मामा के जा रही थी? और तन्ने बेरा नहीं था? क्यों माँ, तन्ने थोड़ी बताई थी मेरे तै, और ना भाभी ने बताई फोन करके ने, माँ भी जा रही मामा के। रहण दे, तन्ने बेरा होगा, न्यू सोची होगी, माँ ले आई होगी बढ़िया बढ़िया सूट। अरे अपना तू बांध ले आई हो ना, सीम ले आई हो। माँ, या बात कोनी, मैं सूटां की भूखी कोनी, मन्ने तो थारी याद आ गई तो मिलण आ गई मैं। बेटी, ठीक सै तू आ गई, इब तो मैं बैठी हूँ, पर न्यू ना आया करते, बिना बुलाया आदर कोनी होया करता आए। माँ, थमने भी जमा ए पराई कर दी, थम बुलाओगे अर जब मैं आऊंगी। ना बेटी, तू पराई कोन्या करी, फिर आगे ना भाई भाभी का राज आवे है, मैं के सदा बैठी रहूंगी? जिब नू कहा करें अक लाड चाह तो हो माँ बाप तै, अर पीर तो भाई भाभियां तै होया करे बेटी। माँ, वो तो मन्ने बेरा है, पर इब तो मेरी माँ जीवे सै, अर मेरे भाई भाभी भी दाऊ बोले है, बतलावे है, अर बुलावे भी है राजी होकर ने, जब आऊँ हूँ मैं। अच्छी बात सै जी, बे तो मैं कहूँ हूँ, अक तन्ने क्यूकर बेरा लाग्या मैं तेरे मामा के तै आई हूँ, तू इब के बिना बुलाई आगी, बिना फोन करे आगी, ज्यां तै पूछूं हूँ मैं ए तन्ने। माँ, मेरी सासू नू बोली, आगे जाडा घणा होगा, इबे चली जा तू, ज्यां तै दो-तीन दिन खातर आगी मैं। अर मैं, तू तेरे मामा के आ जांदी ना, तो पाँच-चार दिन उड़े डट आंदी। हैं, तेरी मामी दुखी हो रही है, तेरी नानी खाट में पड़ी है। मेरी नानी बीमार हो रही है? और जिबे तो मैं रह के आई पाँच-चार दिन, फिर आड़े तेरी भाभी काल हो रही थी एकली। मैं चाला पाड़ दिया माँ, ना तो तन्ने नू बताई तेरी नानी बीमार हो रही है, ना नू बताई है कि तेरी भाभी एकली है घर ने, घर ने चली जा तू। ए बेटी, मन्ने नू सोची, माँ जाडा है, तेरी सासू भी इसी बूढ़ी हो रही है, माँ कदे न्यू कह दे अक आप तो पीर जा रही है, अर बहू ने बुलावे अपनी बेटी ने, मतलब। ना माँ, ओड़े मेरी ननद आ रही है। अच्छा। ज्यां तै आगी मैं भी ना, मैं भी ना एकली छोड़ के आऊँ मेरी सासू ने तो। मेरी भाभी कित जा रही है? तेरी भाभी चाय बनावे है, ये छुट्टी पड़ गई होगी बालकां की, ज्यां तै आगी होगी भाभी। हाँ, बेरा है, कई दिन हो गए थे उसने भी आया, फिर उसने भी आपे कह दी, बोला, "भाभी, तू भी जाए अब घर ने, मैं इतने हूँ, घर का तो मैं संगवा लूंगी।" मैं, "चलो, कोई बात कोनी।" और इतना काम भी कोनी होंदा। मेरी सासू तो घोड़ा बरगी पड़ी सै, मेरे तै तो घणा काम करे है वा इबी भी। रुक्के ना मारे, तेरी भाभी सुनेगी ना, तो न्यू सोचेगी अक माँ भी घोड़े की ढाल मेरे आगे आगे काम करदी हांडे, मेरे पे कित बने इब इतना काम। ए माँ, तेरा के बिगड़ रहा है? कर लिया कर, घर का ए तो काम सै। टिक जा, जूत बजवाओगी के म्हारा सासू बहुआं का, रहण दे थोड़ा प्यार प्रेम। राम राम भाभी। राम राम। ल्यो। के बात, घणी देर लगा आई? घणी देर की। पहला तो मैं तन्ने कहूँ ही नहीं थी घेर में, मैं गोबर पाथ आऊँ मैं। ले, पी ले। भाई कित माँ ने भी ना पी। तेरा भाई खेत कानी जा रहा है, आज पानी का वार है। अच्छा, और बता। बस ठीक ठाक सै, तू बता, तेरे सासरा में ठीक ठाक सै के? ठीक ठाक थे, जब तो आ गई। चलो। बीमार होंदा तो कौन भेजे मन्ने? ए, क्यां ने बीमार होवे, और ठंड तै तो सारे बच रहे होंगे। मेरी सासू तो याद कर रही थी, नू बोली, "आ एक आधी तेरी भाभी ने कह दिया कर, पेटे आवगी।" कोई बात कोनी। आए माँ। सकरात का सीधा देखना, और लेके आ जाएंगे दोनों, तेरी भाभी फिर भाई भी। सही कहा, दो दो काम हो गए। माँ सूट ल्या रही, वो भी ले जाऊंगी अर सकरात पर फिर और जाएंगे, मजा आ गया। छोरी तो ना दोहरी दोफड़ मारे है। ए माँ, दोहरी दोफड़ के मारे है? एक तो छोरी है, ले दे के। ले ले। कौन सी पांच सात सै? देख, तू शिक्षा देवे थी ना मन्ने, सै ना मेरी भाभी का अमल। तो नू बता, दाब दाब के संदूक में धरे, के बनेगा उस पूर का? पुराना ही होवेगा। दे दिया कर, छोरी ओढ़ पहर का तो पूरे कर लेगी, नू तो होवेगी अक मेरी माँ इतना देगी। दाबण दे है या। माँ। दाबण धरण भी ना दिए ने संदूक में, झोला भी ना खुल्या मेरा, तो इतने अपना झोला लिया। बस फिर। इब आपे खोल लेगी झोला, तमने के जरूरत सै झोला खोलने की? तो मैं न्यू सोच के आई थी, मखा ममता ने छुटवाऊंगी दो तीन सूट। मैं बेटी इतना काम करे सारा मेरे घर का। ए माँ, कोई बात कोनी। माँ। मन्ने क्या चीज की कमी है? थमे दुआओगे मन्ने भी, हैं? सही कह है। दो सूट या ले जाएगी तो के बीमारी सै? या तो सही कह है, तू तो बांधेगी झोला, चलती बनेगी, मेरा तो बहू ए काम करेगी, या ए काम आओगी। टेंशन ना मानना माँ, दो-तीन दिन आड़े हूँ, मेरी भाभी के सूट मैं सीम के जाऊंगी फिर। और बता। ए माँ, चाह पी ले बेटी। पीर में भी छोरी दो दिन आराम करण ना आवे, और सासरा में कौन पां टिकण दे है इसका? या तो ठीक है बेटी। ले ले उसे, चाह ले ले। बेरा आंदे तो वो टकरा गया भाई लक्की। हैं। उसने दिमाग खराब कर दिया। आए, थारा अनाज खत्म हो गया के? ठीक है। तने बेरा है, उसकी तो हंसी मजाक करण की आदत सै। अर कह दिया करे छोरी छापरी। तने बेरा है, मैं भी है ना, साल दो साल में जाऊं, जिद भी काके ताऊ नू कह दे, "आए छोरी, सासरा आला के किमे था कोनी के, आगी झोला ठाके?" ए भाभी, एक बात याद आई, इब तो मैं भी आ रही, एक दो दिन तू भी घूम आ। ना, इब तू एक दो दिन तो तू आराम करण ना आई आड़े। अरे मैं घरां भाज्यू झोला ठाके, तू आड़े काम कर लागी रही है, माँ पे इतना बने कोनी। किमे कोन भाभी, मेरी आदत भी नू की नू बनी रहेगी ना, तो मैं आड़े आदत खराब करके जाया करूँ, उड़े 10 बजे उठूंगी जाकर न। ए बेटी, मैं कोने भेजूं, मेरा जी कोने लगदा इस बिना। मैं तेरे मामा के रह के आई, मेरा उड़े ही जी लग गया। देखा, यू फर्क हो गया इब। हाँ। फिर मैं तन्ने के न्यू कहूँ, तू आज चली जा, तू भी रह ले जा, तेरा जी करे जाए तने। ठीक सै माँ। थम ननद भाभी कट्ठी नहीं रह सकती? मैं तो फेर जाऊंगी, के बात हो गया? अरे मेरे भाई भाभी भी तो आवेंगे सकरात का सीधा लेके, मैं तो जिद फेट लूंगी। माँ। ले। राम राम भाई। थम भी। ल्यो, चाह। ठीक सो के? फोन करी। आज दोनों इकट्ठी आएंगे। और भाई, तेरी न्यू सोची के सूट पुराने हो जाने, तने पुचकार दे, तेरी नानी, तेरी मामी कह दिया। ना बा, एक बात बता भाई, अपने दो दो बाइक खड़ी हैं, कोई सा लेने चले जाया करो। तो फिर फोन कर दे तू, तन्ने के फोन करया था? अर मैं तो खेत में जा रहा था माँ, पाणी का वार था आज। मन्ने सुपने आवे थे, मन्ने तो नुए था माँ कदे खेत में पावेगा, तू घर ना तो कदे पांदा ही कोनी। आंदे ए कुत्ता बिल्ली आली लड़ाई शुरू होगी। कोई राजी खुशी की भी पूछ लिया करो, चा ले ल्यो। आए उषा, मन्ने तो न्यू ना फोन करया जे तो रहा, माँ के कहा करा, वो सरप्राइज कहा करो दिए, मैं जाड्डा नहीं फोड़ करी, ना आज कोई बाइक आला मिले अड्डे पे। सही करया, जिसी मेरे में करोगे, नुए तेरे में बनेगी। फिर माँ तो फिर माँ और बतेरे आवें हैं गाम में, किसे बैठ दे रुकवा ले मोटरसाइकिल। आज तो बेटा कोई नहीं मिला, दूर की दूर पाए आई और गाल बक दी आई गाम। इसने कौन बिठावा था? तीन तो बैग ले आई है भर के ने। हाँ, एक इसने चल जाओ थोड़ा मेरे पे। इसने बिठावांगे, इसके बैग अंदर रहेंगे। तो फिर तन्ने तो छोड़ गया होगा बटेऊ। छोड़ गया बटेऊ। इसा काम तो राख्या सा वो, सुबेरे पहला जा ले 4 बजदे। फिर अच्छी तो बात सै, काम कर रहा है ना, तू ए न्यू कहा कि सा टोह दिया ना, तू खाट में पड़्या रहा है, हैं? ठीक सै, सुथरा ढूंढ रहेगा तमने। करके खुआ रहा था ना, अच्छी बात सै। भाई बनू बता दे, भाभी ना 4-5 दिन मेरे गेला भेजेगा कि ना? तेरे गेला क्यां तो भेजांगे, 4-5 दिन तू रहो, वो आपके घरां जाया होगी। हाँ, 4-5 दिन मैं क्या लग रही, मैं याड़े रह लूंगी, 4-5 दिन वा मेरे धोरे रह आओगी। इब मन्ने याड़े आराम मिल गया, वो ओड़े कर आओगी जाके ना। तो ओड़े कित कर आओगी, तो आपके घरां जाओगी, थारे के ले आओगी। वा घर ना माँ जाने कोन देंदी उसने, नु कह मेरा जी कोन लागता। तो फिर न्यू बता, जी मैं इनके घरां नहीं जान देंदी, तो तेरे धोरे छोड़ दूंगी हफ्ता 10 दिन। क्यों, लेके जाऊंगी तो ढाई यार। माँ का अर उसका प्रेम घणा हो रहा है, जी को लगदा एक दूसरे बिना। हाँ, ये छोरी ना भूल गए ना, बहू आ गई ना। तन्ने भी कोनी भूले। अरे हेलो। हाँ, हाँ, यार, कमाल करे। तेरी कह दी तो कह दी मन्ने। हाँ। हाँ, हाँ। भाभी, राम राम। ओहो। और ठीक सो? पवन है के? के बात है? पिछाण बनी गई? पिछाण मान का रहे कोनी रहा। क्यों, ऐसा क्यों हो गया? तेरा तो सारा ए हुलिया बदल रहा पवन। हम्बा, हुलिया बदल रहा है। राम की सी देवर, झूठ कोनी बोलदी। भाभी, चलो ले, कोई बात कोनी, हुलिया बदल लिया, तामने लग गया। मन्ने तो ऐसा लग गया कि मैं घट रहा हूँ, बद को रहा। ना तन बेरा गाम में रहा करदा, पाट्या पजामा, पायां में बाटा की चप्पल, वा भी गांठ लागी होई, टूटी होई, हैं, ऊपर कदे जर्सी मिल गई, कदे ना मिल गई, स्वेटर, देखिए, सारा सौदा कति स्टैंडर्ड का पा रहा, मेरे कित पहचान में आवै था तू? भाभी, या बात तो ले तेरी ठीक सै। इब उरे तो तने बेरा है, जमींदार में के था, कोई मट्टी कुआ के लागे थी। और विदेश में जाए पाछे नु है, तेरे दो पीसे बच जे हैं, तो का काम चल जाए। या बात तो ठीक है, पर सेठ वर्गा हो रहा है, देखिए कोट भी कितना महंगा पहन रहा है। कोट काट तो लेवा भी नु है, बाहर रहेगा माणस तो न्यू ए जा, भाई दो पीसे बचेंगे, फिर कि मैंने नु है, जाडा का राह तो करना ही पड़े है। फिर जिबे तो मेरे पहचान में ना आया, तू न्यू कहा बोला पहचान्या कोनी, मैं के झूठ बोलूं हूँ? भाभी, मन्ने जो पहचान ली तू, अक भाभी है। मन्ने तो तेरी आवाज पहचानी, मैं कहा लागे तो पवन वर्गा है। मैं तो ज्यां तो ना बोली पहले, देख तो लिया था खड़्या, मैं कहा केरा कौन है। चलो ठीक सै, मन्ने को दाजो झोटी दूध दाध दे है के? हाँ, दूध दे है। दोनों दे हैं? ना, एक ब्यावेगी। अच्छा, एक ब्यावेगी। हाँ। तो बढ़िया है तो। और अजय के कमावै है? अजय तो पर खेती में ए लाग रहा है। खेती में? हाँ। तो बढ़िया है, फिर नू माड़ी माड़ी क्यों बोला, खेती में लाग रहा है? खेती ठीक सै, अपने सुथरा काम चल रहा है। मैं तो या बात कहूँ, अब छोरा ने किमे खुआया कर, दमड़ दमड़ कमाओगा। तन्ने तो बेरा है पवन, अब कुएं की माटी कुएं के लाग ले, तन्ने भी खेती करके देख राखी है। हाँ भाभी, या बात तो ठीक है। फिर न्यू है, ये ताला हाथ छुटदा भी तो कोनी ना, करा तो करा के। हाँ, फिर दूसरा कोई रोजगार भी कोन्या। हाँ, और दूसरा रोजगार की बात या है, को बनिया बकाल हो तो को दुकान दुकान भी कर ले। अपने जमींदार में तो यो है चल रहा है, है ना? और ठीक सो ना तम? हाँ, हम तो ठीक सां। तबीयत ठीक सै ना? ठीक सै तबीयत भी। के बेरा न्यू कहा जी, बोल्या पवन गोड्या में तकलीफ सी है मगर। बस वा तो देवर इब होएगी, तने बेरा है, जो जो उम्र बढ़ती जागी, बीमारी बस बोले एक बार लागी तो छूटे कोनी। या बात तो ठीक हो। और जाड्या में तो और घणी हो जाए। हाँ, जाड्या में दिक्कत घणी आ जाए है। ये बेरा जगह जगह दुकान खुल रही है आजकल तो, बोले गोड्डे ठीक करवाओ, गोड्डे आओ, के बोले अगर आजकल, हाँ, गोड्डे बदलवा भी नहीं है, वो करके देख लो। ना, वो मैं कोनी करवांदी, अजय ने कई बार कह ली, अक चाल माँ तेरे गोड्डे बदलवा दी। मैं भाई, जिसी हूँ ना मैं खा लूंगी, मैं तो न्यू हांड लूंगी, फिर के बेरा कती खाट में बैठ जाऊं। या बात तो ठीक है भाभी, कई जने कोनी सेट से होंदे हुए। हाँ। जब मैं पाया था रे, जो अपना वो रामकिशन नहीं है, हाँ। वो करवा के आया था। इब लाठी पकड़े चल रहा, माँ के हो गया दादा? बोले, किमे कोई नहीं भाई, मैं तो गोड्डे ना बदलाऊं तो ठीक रहूंगा। कईयां के तो सेट हो जाए, कईयां के ना होंदे। हाँ, सारे सुख से कोनी आंदी। और फिर अजय ने तो मैं कई जगह दिखा ली। चलो ठीक सै, और छोरी आ रही है? छोरी आ रही है, आओ फोन। छोरी तो आ रही है, पर तू घर कानी भी चक्कर ना मारै, कै दिन होगे तन्नै आए नै। भाभी, यो उलाहणा तो रख रह्या, के करूँ, कई दिन मैं तो आया था, वो मेरे लिए बेरो बाट देख उनका गया, अर फेर तेरी दुराणी का तन्नै बेरा है, या न्यू बोली म्हारे घरां भी चाल लांगे, उड़ै भी जाणा पड़्या। हमनै फेर कित याद करै था तू? तू तो ससुराड़ का बूरा खा कै नै आ रह्या है। भाभी, किसी बात करै है, इब कड़ै ससुराड़ रह रही है, उड़ै फूं फां रही इब तो। क्यों? और के, ओ कहा करै सास ससुर की गेल्यां हो कदर बहू जमाई की। सास ससुर सैं गुण नै, साले सैं, अर के साले हैं, बालक सैं, हो जांदे, फूं फां कर दे, बोले फूं फां होक्का भर दूं, इब होक्का पीण के रहेगी बैठ के, बैठ के। के करां पर, माँ बाबू तो सदा किसे के नहीं जींदे। ये वो ही बात सै। अक बोल्या, न्यूए कहा करूँ तो, अक लाड चाह तो बोल्या माँ बापां गेल्यां हैं। ले भाभी, पतली दुराणी न्यू कह थी, अक बाजरे रोटी बनाऊं, गरम गरम खा लिए। अर फेर तन्नै बेरा ए है, सीळी पर खाई कोनी जांगी। इतना बूढ़ा ना हो रह्या तू, अर घर कानी भी चक्कर मार दिए, दूध होवै है, म्हारै भी खा लिए एक दिन। मेथी की रोटियां बगी धर धर के खुआऊंगी ताती ताती अपने देवर नै चूल्हे की पो कै नै। कोई बात नहीं भाभी, मैं तो कई दिन उरै सूं, थारे धोरै भी खा लूंगा। और आज तो न्यू समझ ले, उन्नै रायता भी बणा राख्या है, और बाजरे रोटी रायता हो जाए ना, तो मैं न्यू कहूँ मौज हो जाए। विदेश में खा खा चावल अर यो अड़गम सड़गम पेट में समझ ले छुल गया सारा। फेर जिबे तो कहूँ हूँ, हम तो बाजरे खिचड़ी बना ल्यूँ कई बार। ओहो, भाभी, सांझ नै बाजरे खिचड़ी बना लेना। हाँ। अर गोजी बना लेंगे। अर तेरा जी करै घी गेल्यां, दूध गेल्यां, लासी गेल्यां, क्या गेल्यां खा लिए। सांझ नै लासी गेल खा के मरणा, हमने गोजी गेल खाऊंगा। हाँ, ठीक सै। ठीक सै, अभी कर ले काम क्या है। जरूर आइए रे। हाँ, आऊंगा। कदे जाके ना हमनै कतिए भूल गया तू तो। हाँ, भाभी, क्यों हो गया? नू क्यां तै खड़ी? ओ, बस नू ए, किमे नहीं। किमे कोनी, तेरा मुंह उतर रहा आज, किमे न किमे तो बात सै। के हो गया, बता दे। घर में किसे ने कुछ कह दी के? ना, घर में तो किसे ने कुछ ना कही। तो फिर? पर मेरे तो नू ना समझ में आती। समझ में ना आती। बताण की भी कोन्या, अर लकोण की भी कोन्या। समझ में कोन्या आंदी, के करूं? के, तू पहले बात बता, के होगी, फिर बतावांगी। के बताऊं, तन्नै बेरा है, माँ तेरे भाई नै विदेश भेजण की कहवै है। फिर या तो अच्छी बात सै। ए भाभी, या बात सै, तन्नै तो खुश होणा चाहिए। भाई ओड़ै जाके ना मोटी कमाई करेगा और इतने हारे पीसे लेके आओगा। उषा, एक बात बता, हर चीज पीसा ही होवै है के? तू तो माँ आली बोली बोलण लाग गी। ए भाभी, तेरा तो बेरा नी, मैं तो घणी ए खुश होगी। जब भाई ना जांदा हो ना, तो तेरे नणदोइया नै भेज द्यांगे। उषा, मैं भेज के क्यां तै राजी कोनी, पर एक बात देख, हाड़ै दूसरा कोई है के घर बार संभालण नै, खेत संभालण नै? माँ नै तो एक ए रट पकड़ राखी है, बस अजय नै भेज द्यूं, अजय नै भेज द्यूं। तू नू बता, तू तो तेरे घर बार की हो रही है, पाछै तै रात बिरात नै माँ के किमे हो ज्या, मेरै किमे हो ज्या, कौन ठा कै भाजैगा? कोई है के दूसरा? काके ताऊ बतेरे सैं, अर मैं नू कहूँ, आजकल पीसा ही सब किमे है, पीसा है तो सब किमे है, ना तो भाईचारा भी कोनी, कोई ना पूछदा है। तू भी उन चाचे ताऊआं की बात करै है के? हैं? बाबू के फूल भी ना ठाए गए थे, उस तै पहला तो दाग की लकड़ियां के रपिये मांग लिए थे। अरे इब सारे सुधर रहे सैं, इब वा बात कोनी रह रही। ठीक सै, जो चीज मैं समझूं ना। रपिया आ गया ना, ले बाबू इन्हें छाप कै तो गेर गया, इब ती भी कड़ी लाग रही है इसकै। फिर कड़ी के डूंडा में आज लग भी तो रह्या करते। हर घर में जब खुशी का माहौल है, सब सुख शांति है ना, तो कड़ियां के माहौल में के दुनिया नै छप्पर गेर गेर के भी पड़ी है, वे भी आपकी दो खटोली की जगह कर रही है। भाभी, मैं तो नू कहूँ, तेरा दिमाग में तो बड़ेगी, लेकिन यो हाथ तै मौका चला गया ना, फिर बड़ेगी, इतणे ना बड़े। कोई बात कोनी, ज्ञान तो सब सारे देते हैं। अच्छा, तू नू बता, खाण का के बनाया है? बना रखी है रोटी, खा ले। और दो एक मूली के परोंठे धरे। तू कोनी खांदी के? मन्नै भूख कोनी। रुक जा रे छोरे। हाँ माँ। मन्नै के समझाया था, बाहर नहीं जाओगा, बड़ी नहीं तेरे दिमाग में बात वा। तो माँ, खेत कानी तो जाके आऊंगा। जो मन्नै समझाया था, न्यू बता, उसा तेरे पल्लै पड़ी है कि ना पड़ी है? इस खेत क्यारी नै छोड़ दे, हम आप संभाल लेंगे। तेरे चाचा गेल जाण की तैयारी कर ले तू। माँ, तू तो बहम पकड़ रही है एक चीज का। और तन्नै एक बात बता दूं मैं, जब मैं बिक गया ना, तो फिर पाछे तो रोवेगी तू। और विदेश का काम हो, नू कोनी के जी करेगा जदे आ जाऊंगा। जब एक बार बिक गया ना, 2 साल तक पहला कोई कोनी आण दे। तू 2 साल में आ जाइए, मैं सब्र कर लूंगी 2 साल का। बेटा, मैं तन्नै गरीबी में कोनी देख सकदी, सारी उम्र मन्नै गरीबी में काटी है। देख लिए माँ, कल कहो है तू 2 साल की, तेरे पे 2 दिन कोनी लगणा मेरे बिना। मैं आप काट लूंगी अजय, कल नै तेरे बालक भी होंगे, वो भी इस घर में पलेंगे, के शिक्षा मिलेगी उन्हें, के पढ़ेंगे वो गाम में? फिर माँ बालक होंगे ना, अपणा सारी चीजां की मौज सै, घर अपना रहा, खेत अपना रहा, किस चीज की कमी है अपणा, नू तो बता दे। इस चीज नै तू मौज कह रहा है, अक खाया अर सो गए, के पाछै बचा है? बचा है कुछ? माँ, जिस चीज की कमी है ना, उसे तू दूर करण लाग रही है। माणसां की तो कमी है अपणे, एकला तो मैं हूँ, मेरा बाबू मर रहा, अर फिर भी तू मन्नै अपणे आप तै दूर करण लाग रही है। बेटा, तू इतनी बात नहीं मान सकदा माँ की। माँ, तू किमे भी कह दे, तेरी सारी बात मान लूंगा हंसदे हंसदे, फिर अपणे आप तै दूर करण की ना कहो माँ। बात सुन ले भाई, जब मेरी बात तो मानेगा तो मैं तेरी माँ हूँ, ना मेरा ना लगदा कुछ भी, अर ना मैं तेरी माँ। माँ तो देखी, फिर सब किमे तले तले। देख, अपणे बेटे नै आज आपकी आंख्यां तै दूर करण की कहवै है। माँ, तू कहूगी ना, नुए कर लूंगा मैं। अर तू नू राजी है ना, अक मैं मेरे काका के गेल बिक जूं, तो ठीक सै, बिक जूंगा मैं। विदेश में भेजूं तन्नै मैं, वो मैं कोन्या गेरदी। मन्नै जाम राख्या, मन्नै भी प्यारा लाग्गा तू, मन्नै तेरी सोच सै। अक आगे जाके ना इसमें खर्चा कोनी चालै म्हारा इस खेती में। बहुत बढ़िया, थोप्या ही ना अपणा फैसला। जो माँ तेरा दिल चाह्या नै, तन्नै वो ए काम करया। के चाहिए था तन्नै? रपिया, रपिया। मेरा बाप मरया था, कितने छाती पे धर दिए थे तन्नै रपिये। हर चीज तन्नै पीसा ही दिखी, हैं? तन्नै तेरा बेटा इतना खारा लाग्या, हाथां दूर, पैरां दूर। काल नै तेरे किमे हो जे, मेरे किमे हो जे, तन्नै बेरा है? 5 साल तै पहला नै अगले फटकण भी ना दे, चाहे अगले की माँ मरो, चाहे लुगाई मरो, चाहे बाहण मरो, चाहे कोए मरो। अर तन्नै आज ये कड़ियां के ढूंढ दिखण लाग गे। के बात? आज तै पहला भी तो तन्नै 30 साल गाल दी इस ढूंढ में, आज तै पहला कोनी दिखे तन्नै ये कड़ियां के ढूंढ? बढ़िया है माँ, जो तेरा मन चाहवै तू वा करेगी, अर जो म्हारा मन चाहवै हम भीतर ही मार लिया। के बात, हमनै किमे कोनी चाहिए, म्हारी कोई खुशी कोनी है? काढ ली अपणी भड़ास सारी, इब कुछ रह रहा बाकी, मैं भी बोलूं कुछ? के बोलेगी इब? के कसर रहेगी बोलण नै? 24 घंटे खेत में रह है, सांपां के मुंह में, अर जब उड़ै कोई सी होगी, तो फेर किसकी माँ नै माँ कहूंगी मैं? हैं? मैं थारा बुरा कोनी सोचदी बेटी। ठीक सै। मैं भी न्यू सोचूं, अक मेरा बेटा आजादी रहवै, पीस्यां में खेलै, काल नै इसका भी भविष्य बदलै, तेरे आण आले बालकां का भी, गाड़ियां में चालै मेरा बेटा। अरे कड़े तो सोची मेरे बालकां खातर, हैं? कड़े सोच रहे थे मेरे बालकां का भविष्य है। हाँ, इन्हें तो मन्नै 6 साल कोनी होए, हैं? बालक इब्बे राम नै दिए कोनी, तू बालकां का भविष्य सोचण नै चाल पड़ी। मेरे जै किमे गोदी आंगली हो नै, तो मैं उसके सहारे भी टाइम पास कर ल्यूं। आज का 5 साल में ये तो एक कैद खाना हो गया, उरै मैं पड़ी सड़ी जाऊं, यो ओड़ै पड़्या रहवै। तन्नै तो आपकी मन मर्जी, बढ़िया है, चाली जा जिन लछणा चाल रही है। न्यू बता, मन्नै 6 साल हो गए तेरे ब्याह नै, मन्नै आज तक कुछ नहीं कही, तो के तू 2 साल और आंख मीच के नहीं काढ सकदी के? क्यों काढ लियूं रे? के जुल्म कर राख्या हमने? कोई कसूर कर राख्या है के? हैं? लेके आओगा कुछ, मेरी बात सुन। देगा। जै तन्नै रपिये चाहिए है ना माँ, तो ठीक सै, तन्नै रपिये मिलेंगे। एक काम कर, कोई कसाई आंदे हो ना, मन्नै बेच दे। अर फेर भी ना समाई होंदी हो ना, तो मेरे बाप नै कह दूंगी, कितनी क रकम चाहिए है। इसे अच्छे घर की मैं भी कोनी थी, सारी चीजां की मौज थी मेरे, लेकिन मन्नै भी नू कोनी सोच्या कि मेरी पीड़ तै पार पड़ जाएगी, मन्नै नू सोच्या मेरी सासरे तै पार पड़ेगी। कोठी बरगा ढूंढ छोड़ के नै, ई कड़ियां आली छात में आज 6 साल मन्नै भी हो गए, पर मन्नै कदे या चीज कोनी सोची अक तू इतनी बड़े खानदान की बेटी है, हर किसे घर में ब्याही आगी, क्योंकि मन्नै नू बेरा है अक छोरी का असली घर उसका सासरा होवै है। अर मन्नै नू बेरा कि वो मेरा घर, मेरा सब कुछ है। मन्नै तो कदे रपियां कानी ना देख्या, जिसा मन्नै ओढ़ण पहरण नै मिल्या, मैं उसमें भी खुश, जिसा मन्नै खाण पीण नै मिल्या, मैं उसमें भी खुश। अर तू 30 साल गाल के नै आज तन्नै सब किमे रपिया दिखण लग गया। ममता, थारी ए मारी कर रही हूँ मैं। मैं अपनी छाती पे धर के कोना लेके जाऊं बेटी, सबर कर। तो मैं भी किसके छाती पे धरेगी तू? तेरी छाती पे कोन धर के ले जा, तो हम ले जांगे के म्हारी छाती पे धर के? इसा भी क्यों करे? अक वा बता, तेरा बालक किसे काम कर दिया, तन्ने तो जेवड़े भीतर फांसी खाण आले। दुनिया जा रही है बाहर, ये सब के घर में न्यू कलेश होगा, दुनिया तो राजी हो है अक मेरा आदमी बाहर गया, मेरा बेटा बाहर गया, अर म्हारे घर में देख क्यूकर पायबंदी लाग रही है, छोरा भी जाके राजी कोन्या, अर मन्ने तो लागे है अक या बहू जाण देकर राजी कोन्या, अर मैं अपने बेटे ने घाल काढूंगी। मन्ने अपने देवर तै बात कर ली ना, तो मेरी पत्थर की लकीर होगी बात, भेज के रहूंगी मैं। भाभी, भाभी। हाँ, कौन? के करण लाग रहे हो? आ लिया। आ लिया। मैं न्यू कहूँ लेट होवां, दिल्ली तो फ्लाइट पकड़नी हमने। तैयार सै पवन तो, रोटी खा कर नहा धो लिया बस। फिर बुला ले भी, ढील क्यां की है? अजय, ए अजय, आ जा ना बेटा, तेरा काका भी आ लिया। देखियो आ गया। अजय, हाँ। तैयार हो लिया? हाँ, लिया। भाभी। हाँ। देख, छोरे ने मैं लेके जाण ला रहा हूँ, और तू घालण आली है। हाँ। फिर भी मैं न्यू कहूंगा, अक सोच समझ ले, इब्बे तेरे धोरै टेम है, कदे 10 दिन बाद फोन करके न्यू कहवै, अक पवन मेरा छोरा बिना जी कोन लाग रहा, और छोरे ने भेज दे, यो काम नहीं होगा। पागल सै के, मैं बालक हूँ पवन, अक मैं 10 दिन पाछै कहूंगी? जिब तन्ने कह दिया अक 2 साल तै पहले आवै कोनी। मन्ने तो कह दिया, अर तन्ने सुन भी लिया, पाछै तू होलो लिए गेरेगी, अक पवन मेरा छोरा बिना जी कोन लाग रहा, फिर के करेगी? वो बात सोच के देख। मेरी टेंशन ना ले तू, ठीक सै? अरे इतना बालक अजय भी कोन रह रहा। उषा, बेटी तेरी माँ ने तो ही समझा दे। हैं, मैं तो जो कहण लाग रहा हूँ, समझ में आंदी कोनी। समझाणा के चाचा, ठीक सै, अच्छा भला नौकरी मिल गई तो, और ना तो खेतां में रुला रही हूँ सारी। अजय, देख ले बेटा। देख रख्या काका हमने तो, जो मेरी माँ कहूगी ना, वो ही होगा। वो लाडो कहूँ थी, मखा घाल दूँ, ले आऊँ के? लाडो लुड्डो कोन ले जाने, को बस में बैठ के थोड़ा जाना है, फ्लाइट में जाना है, उड़ै लिख्या जा कि भर दिया ना डिब्बा, ना टेंशन ल्यो। आए छोरी, तू पढ़ी लिखी गवार क्यूकर बन रही है? तन्ने के बेरा कोनी अक जहाज में किमे भी खुंड जाया करे है। चाचा, फिर उड़ै खाओगे के? लको के ना ले जिए, उन्हें के बेरा लागेगा के ले रहे हो। भाई, मैं न्यू कहूँ, पढ़ाई लिखाई का कोई फायदा कोनी। उड़ै मशीन लागे है, कील भी हो ना बैग, वो ही बता देगी अक इसमें बैग में कील सै। देख। चाचा, वो तो खाण की चीज सै। कोई बात ना बेटी, रहण दे पवन। तेरे भरोसे है देवर, यो देख ले, ये मेरा नहीं, तेरा बेटा है यो, इतना आड़ै नहीं आंदा। देख, लागी नहीं भी माड़ा माड़ा मन करण। 2 साल क्यूकर काटेगी? इब तो पहले न्यू कह, तेरा बेटा है, मेरा कोनी। इब तो पहले पराया कर दिया के। चलो। हाँ, चलो। पीसे थोड़े हो तो और दियो अजय। भाभी, तन्ने बेरा भाई सारा कर ले काम, 100 रुपये मेरे को दे दे। अरे। कमाने गया, में को गया। भाभी। ममता, ए ममता, कित जा बेटी? के करूँ आड़ै? म्हारे घरां जाऊँ। न्यू कर, के करेगी घरां, नू बता। आड़ै के करूँगी? बैग छोड़, क्यों मजाक कर माँ, भतेरी हो ली, ठीक सै? तेरे जो जी में चाह्या, तन्ने वो करया, ठीक है? अरे जो मेरे मन में आओगा ना, मैं वा करूंगी। आगी बात समझ में? थारे माँ बेटियां के चाह थी ना, अक रपिये ल्याऊगा, तो एक काम करियो, जिस दिन तेरा बेटा रपिये ल्यावे ना, उस दिन उन रपियां की गठड़ी बांध के ने और सर पे धर के सारे गाम में हांडाइए एक बार। बेरा पट जेगा, अक फलाने का छोरा इतने का रुपये कमा के ल्याया है। जे तू म्हारी खुशी तै खुश कोनी, तो फिर मैं क्यों ख्याल रखूं अक आड़ै कोई मरे है कि जीवे है? ममता। ब्याही मैं अजय गेल आई थी, तो मन्ने अजय चाहिए। जिब वो आड़ै कोनी, मेरा धणी आड़ै कोनी, तो मेरा क्या है इस ढूंढ में? बेटी, सिर्फ 2 साल मांग के दे। अच्छा, 2 साल? माँ, तन्ने तो 2 साल इसे लाग गए हैं। जड़ू तो बस 2 साल, वा ए बात है, रात में को टपी अर सवेर ने 2 साल होगे। मेरे जी ने पूछ के देख, के बात? म्हारे कानी तो कती ए ना सोची तन्ने। रुपया, रुपया, रुपया। अरे के रुपया में बळ के मरोगे? ये मेरा बेटा मन्ने उड़ै घाल दिया, तू पीर जाके बैठ जाएगी, मैं इस घर में एकली क्यूकर रहूंगी? वो तू पहला सोचे रे, इतना सुथरा ढूंढ बस रहा था, क्यां की कमी थी? अपना दो टाइम की रोटी जमा सुथरी खा रहे थे, पर ना, क्यां ने? जाण द्यो, कटण द्यो रांद। इब रह इस ढूंढ में इकल्ली, अर सर पे धर के नाचिए इस ढूंढ ने। तन्ने मुबारक हो तेरा घर। आगी समझ? ममता, बेटी। माँ, भतेरी हो ली। बाग धर दे। बेटी, आज तन्ने बेटी दिखे है, हैं? वो गया, जिद रो रो मरगी, जिद तन्ने तेरी बेटी के आंसू कोनी दिखे। ये तन्ने बेटी, जो बढ़िया माँ। एक बात बता दूं, जो आज तन्ने मेरी आत्मा दुखाई है, इतनी भुंडी कलपैगी तू, तन्ने कोई पाणी का गिलास देणिया नहीं होगा। अर यो काम आज तै अर इब्बे तै होगा। देखिए, ममता। छोरी कह थी ने, काके ताऊ है धोरै, देखूंगी कि तेरे काके ताऊ लवै लागेंगे। बेटी, तन्ने बेरा है, आपणे आपणे हो हैं, काके ताऊ बिला सब आपणे भा के, ना तो आपणे राह के। ममता, तू ना जावे, मैं नहीं रह सकूंगी बेटी तेरे बिना एक दिन भी। मन्ने बेटा तू जी दे। दिया अपनी छाती पे पत्थर धर के। तू नू कह, मैं तेरे बिना कोनी रह सकती। तन्ने तेरे पेट की आग माड़ी लागी, जिब तन्ने छाती तले तै वो काढ दिया, तो मेरा क्या लगा देगा है तेरे कल्ले? ए, मन्ने तो कमाण घाल्या मन्ने, कमा के ल्याओगा, वो थारे कमा के ल्याओगा, रुपये ल्याओगा और बैग के बैग भर के ल्याओगा। एक काम करिए, दो चार गाम में पर्स बनवा दिए और तड़के ने तू मरे ने, बड़ी बड़ी प्लेटां पे तेरा नाम लिख्या जागा। गाम में बड़ी आला नाम होगा तेरा, रुपया ने राखी। बेटी, मन्ने जरूरत कोन्या ममता, मैं बुला लूंगी अपने बेटा ने, मन्ने छोड़ के मत जा ममता। माँ। अजय, हे भगवान, मैं भी किसी पागल हूँ। अजय तो कित बैठा दूसरे देश में, के बेरा कितनी दूर होगा, अर मैं आड़ै टोहूँ अपने बेटे ने। अजय तो बहुत दिन में आवेगा, मैं इतना क्यूकर रहूंगी अकेली? अजय बेटा, तू नू कह दे, मेरा जी कोनी लाग रहा, तू आ जा अपनी माँ धोरै। मेरा भी कोनी लाग रहा अजय जी, आ जा बेटा तू अपनी माँ धोरै।